वो जोन 3 लड़कन के पकड़ के रखले बाड़ा ना, उन्हीं के तहकीकात हम अपना सामने करवावे के चाहता नहीं। जल्दी बताओ का याद आइल? हमनी तीनों पक्का यार बानी अंकल, और हमनी के नशा भी साथ ही शुरू कैले रहनी जा। हमनी के घर वाला तंग आके नशा छुड़ावे खातिर नशा केंद्र के सीधा सीधा बतावा का भइल? वो चूतिया सा चूजा एमएलए के लड़का के मार के उन्हीं के गोदी में जाके बैठ गई, तो उन्हीं दुश्मन के सामने हमारी इज्जत खराब कर देले। गोली मारे का टाइम आ गइल बा, निकाला गाड़ी। अरे वो पागल, तोरा माल और पैसा के पड़ल बा, सबसे जरूरी चीज बा पेन ड्राइव। पेन ड्राइव कहाँ बा? कैसन पेन ड्राइव? और माइक के